स्त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानाति कुतो मनुष्य। शेर के सामने अगर सांप फन उठा के खड़ा हो जाए ना, करी मतलब ना होला कि वो जंगल के राजा हो जाए। फिल्म के नाम पर जनता के सामने टट्टी परोस देल जाता है। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, उस सबको के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के बारे में बात करे खातिर आयल बानी। फिल्म के नाम है विजयी भवा श्री। और ये फिल्म जौन विजयी भवा बा, एक बस नामे काफी बा और एक कहानी गोबर बा। गोबर शब्द के हम प्रयोग ये से कहतनी कि फिल्म में एक ट्रेलर देखला से रउआ सब है हर चीज़ डबिंग और डुप्लीकेट मिली। यश कुमार के आवाज़ भी डबिंग कल गई बा और कहानी के नाम पर कुछो परोस दिल गई बा। ये में हमारा पूरा ट्रेलर देखला से एको ऐसा डायलॉग ना मिलला जोना के हम रउआ सब के बताई कि डायलॉग तारीफ करे लायक रहे, ना ऐसा कोनो सीन मिलला जोना के हमरा तारीफ करे लायक रहे। हम इस ट्रेलर पे रिव्यू ये से करतनी और ये से बतावे के कोशिश करतनी कि ऐसा फिल्म रिलीज और ऐसा फिल्म मत बनाई जा। अगर पैसा ज़्यादा हो गई बा डायरेक्टर और प्रोड्यूसर भी तो कोनो गरीब के या फिर बिहार के ऐसा कोनो गांव बा जहाँ नेता सब नैखन सब पहुँचत, वही जाके गांव के कुछ उधार कर दी जा। काहे से कि इहो भोजपुरी भाषा में फिल्म बनता और इस फिल्म के नाम पर जनता के सामने टट्टी परोस देल जाता और ये से जनता के फिल्म देखे के इच्छा मर गइल बा। जौन पहले ही से मरल बा ओकरा के औरों मार देल जात बा। फिल्म के नाम आवेला तो आदमी के और एगो ऑडियंस के मन में यह आवेला कि या तो ये फिल्म बॉलीवुड के पुरान कोनो फिल्म होई या फिर साउथ के कोनो पुरान फिल्म होई या फिर कोनो ही फिल्म के रीमेक होई, ओकरे के भोजपुरी में ही बना दिले हुई हम लोग। ये से इच्छा शक्ति पहले ही से आदमी का मरल रहेला और ऐसा फिल्म बना के डायरेक्टर प्रोड्यूसर भोजपुरी ऑडियंस के और इच्छा और मन के कब्र में डाल देवेलन। रउआ सभे से नम्र निवेदन बा कि ऐसा फिल्म ना बनाई जा। और यश कुमार भाई पैसा के नाम पे कुछ करबा, अरे बहुत कमा लिए, कुछ अब ऐसा करी कि जौना से भोजपुरी इंडस्ट्री और जौन और नाम धूमिल ना होके। यश कुमार भोजपुरी इंडस्ट्री के एगो ऐसा नाम है जौन हमेशा एक नया प्रयोग करे से हिचकिचाला ना और नया कहानी और नया प्लॉट और समाज के एगो नया मुद्दा स्क्रीन पर लेके आवेला। लेकिन जौना तरीका से ये विजयी भवा फिल्म बा, ये हमारा एज ऑडियंस आथू लागल है। ये तो रउआ सब के फिल्म के ट्रेलर देखला से कैसा लागल है अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताए। हमारा तो ये फिल्म ऐसा लागल है कि हम जबरदस्ती बोला तनी ट्रेलर देखला से। रउआ सभे भी अपन विचार वैसे बताए कि रउआ सभे के ट्रेलर देखला से कैसा लागल है। जैसे ही फिल्म रिलीज हुई ओकरा बारे में भी वैसे बताए, कोई नया ट्रेलर आई तो ओकर बारे में भी रिव्यू लेके वैसे आई। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार बा।